जय हो जय हो। काल जे शिवरात्रि के जल ढार दी आज रउल महाकुंभ में बैठल बानी माने तो देव ना तो पत्थर। जहाँ भगवान के चर्चा होला वहाँ दुनिया का हर देवता पहुँच जाले और जहाँ शिव के चर्चा हो गई तो दुनिया के 33 कोटि देवता के आगमन हो जाला। आज शिव चर्चा सुन लेला ओकरा जीवन में कोनो कष्ट ना होला। कब शिव जी पर भरोसा करब तब उस समय के बात बा कौना दे दो। महादेव और माता पार्वती की चर्चा करब कहे कि 12 बजे रात के बाद जल ढरे लगी। जान मेरा माता सती के शादी शिव से भई जन संबंध हो रहा बा शादी ये दुनिया में सबसे पहले शादी के कार्यक्रम महादेव के फैमिली से चालू भई। सबसे पहले सती के विवाह शिव से भई रहे। दक्ष प्रजापति कन्यादान कैले रहले आ तब से ही कन्यादान के प्रथा चालू हो गई। जब सती के संगे शिव के शादी भई एक बेर देवता लोग के मीटिंग रहे। सती के बाप जौन दक्ष प्रजापति रहले ना उस सृष्टि के पालन करता रहले माने श्रेष्ठ रहले पृथ्वी पर। सारा देवता लोग के मीटिंग जुटल। सारा देवता लोग दक्ष प्रजापति के प्रणाम कैल स्वागत कैल अभिनंदन कैल अभिवादन कैल लेकिन महादेव खड़ा होके प्रणाम ना कैले। अब तो दक्ष प्रजापति के बड़ी तकलीफ भइल के हमर दामाद काहे ना हमर स्वागत कैल सा। बस शिव जी प्रण कैले कि दामाद के बेइज्जत करे एगो जग कराए सारा देवता के न्योता देव लेकिन अपना बेटी दामाद के ना बुला के देवता लोग के समाज से छटवा दिहल जाए। ई बात सती जान गई क्या मेरा पति के अपमान करे कहती हमार बाप जग करा बता कहली जे स्वामी हमरा के नैहर जाए दी। कहली कि मत जा। जब न्योता ने के कहे के जब कहली कि जाए चाहे लाख हो जाए लेके जाए। जमुना जगह पर शिव का अपमान होला जमुना जगह पर शिव के पूजा ना होला उ जग विनाश विनाश हो जाला। सती गईली नैहर में। अच्छा ठीक बा ना माई बोलतारी ना बहिन बोलतारी ना बाप बोलतार केहू ने के बोलत। जगशाला तू लोग जगशाला में गईली तो दक्ष प्रजापति सिंहासन पर बैठल बड़े। कहली जे तू बाप बड़ा तोहरा के बाप कहे में बिस्तर में लागता मूर्ख कहीं के। ए जग में तू शिव जी के नखर बोलवले अब ब्रह्मा विष्णु इंद्र सब जना गइल बड़ा। हमरा के पहचाना तारा ब्रह्मा हम तरह के पैदा कल बानी पैदा विष्णु तरह के पैदा कल बानी वही शिव जी के चलते तू जिंदा बड़ो जना शिव जी के बेइज्जती क के तू पहुंच गइल बड़ो। अरे गो भाई के आंगिया जाना जग में लिखे ओ आंगिया में ओ जग में दूसरा भाई के जाहू करना चाहिए। एक आंगन में 5 भाई बानी तो 4 जना के आगे दिल बड़ो हमने के 4 जना ना जाए यदि 5वां के तू ना देबो तो ब्रह्मा विष्णु महेश 3 भाई बड़े 2 भाई के बोलौले बड़े चंडाल बाप अते एगो भाई के नहीं बोलौले तो सती हवन में कूद गईली आए अपना जोगाग्नि से देहिया के जार ले ली। लेकिन जरे के पहले जब देखली कि प्राण निकल जाइयो तो कहली कि हे महादेव राउर बात काट के हम नैयर में नहीं बड़ी बेइज्जती सहे के पड़ल काहे कि राउर जी कोनो स्थान देले बाना हमार बाप ए सब मरे जाता नहीं लेकिन रुआ से आग्रह क के अंतिम इच्छा है बा कि जहां भी जन्म ली रुआ हमरा से शादी कर ले। सती मरत हर्षण बरमागा आ जन्म जन्म शिव पद अनुरागा। कहली कि जन्म जन्मांतर रहुए हमार पति बनी आ जाई न एगो गाँव का शिव चर्चा होता हमरो गाँव में ढालवा पर होला बरहम बाबा तो एगो लीलम दीदी के फोटो रहेला एगो हरेंद्र भाई के
और बताई लीलम देवी आदमी है, हरेंद्र आदमी हवन, आ वो लोग के माने तुलना एगो शिव जी से करत रहे बोका कही के जागा महादेव हो जागा महादेव महादेव कहिया के सुतल बड़े तू लो जाग जाता रहो और सुतले रह जाता रहे उनका के तू लो जगइबो। इस शिव जी के अपमान हो। जितना संगठन बनल बा शिव चर्चा के एक दिन आवेला समय में राजनीति के गठन हो जाई। आज शिव जी के नाम पर चलता, एक दिन लो लागी बोले जब गुरु बहनी के प्रणाम, गुरु भाई के प्रणाम, आ हमने के टिकट दिया जा, हमने के संख्या बढ़ गई बा। बस शिव जी विधानसभा में डूब जाइए, अब मंदिर से विधानसभा में चल जाइए। हाँ जी। अब मर के जाकर राजा हिमांचल के घरे जन्म ले ली। नारद जेले दिन दशा देखे, कहले कि महाराज लड़की राउत भाग्यशाली बिया, लेकिन एक हाथ के रेखा कहता ये बौरा से कर बिया हो। ई बात पार्वती सुन लेली, कहली कि माई हम जन मांग के आइल बनी तोने बाबा बताओ तारे, वृद्धा ना जा हुदेव ऋषि बानी, अब हम शिव जी के खोजे चलतानी। पार्वती बचपने में शिव जी खातिर चल देता रही जंगल के ओर, छोड़ी के नगरिया रे अरे चलली धियारिया से, अरे माई के गिरे लागल लोरा रे बीत कि जाई के जंगलवा में, अरे ध्यानवा लगावाली से, अरे होखे लागल सझिया से भोर रे भी। माता घनघोर जंगल में जाके शिव जी के तपस्या करे लगली, पतई चबा चबा के रहे लगली, प्यास लगे तो हवा पी ले, प्रतिज्ञा कली कि आंख बंद कैले बानी, जब तक ले महादेव आएब ना, महादेव जब तक ले राजी होखेब ना, तब तक ले प्राण हम त्याग दे। कि मनवा में धैले बारी अरे शिव के ध्यान हो, पूजली गौरा बेरी बेरी, अरे कके हवान हो पूजली गौरा बेरी बेरी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बनवा में गईली हा ध्यानवा लगवली, 12 वर्ष ले गौरा पताई चबवली, विजेंद्र बाबा पावे परमान हो, पूजली गौरा बेरी बेरी। अरे कोके हवान हो, पूजली गौरा बेरी बेरी। और बढ़ के ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देवी केकरा खातिर तपस्या करता रू? शिव जी खातिर।
शिव जी से का करे के बा? बिया ओ अभी बूढ़वा के गहकी बड़े सब इ तो बौरहू खातिर बैठल बाड़ी। अभी बतिया जाके सप्तऋषि लोग महादेव से कहते कि बाबा एगो लड़की जंगलवा में तपस्या करतिया 12 बरिस हो गइल ओकरा पतई खा। हमने के पूछनी है जे केकरा खातिर बैठल बड़ू तो महादेव खातिर। काहे खातिर? आ तो बियाह करे खातिर। बाबा कहनी जे हमरा से शादी? हमर तो मेहरारू नैहर में जाके मर गई, तब से तो हम ऐसे ही बांठा घूमतानी। कहली कि बाबा उ लड़की रुआ से शादी करे खातिर एकदम बेचैन बिया। अगर शादी ना करे तो लड़की आत्महत्या करी। बाबा कनी तरुआ लगे विचार। अरे बिया बाबा करिया पनरौरा। बाबा शादी करी ना तो लड़की मर जाई। अरे बियाह बाबा करिया पनरौरा। बियाह बाबा करिया पनरौरा। अरे वो लड़की कमन हो बाबा रउआ जाना तनी हमनी का बताई। ए भोला दानी रौरा सब जाना दानी। ए भोला दानी रौरा सब जाना दानी। और जानी के बनीले अरे बौरा है बाबा। जान के बनीले बौरा बाबा करिया पनरौरा। बियाह बाबा करिया पनरौरा। महादेव तो सब जानता नहीं। कहनी जे देवता लो यदि ऐसा बात बा तो लड़की के लगे रउआ लो जाए आ जाके हमार शिकायत करी। जो लड़की शिकायत सुने के चाहती है कि ना। अगर प्रेम के पता लगावे के हो तब प्रेमिका के खिलाफ बोले के पड़ी। आ प्रेमिका के प्रेम के पहचान करे के पड़ी तब प्रेमी के खिलाफ बोले के पड़ी। जैसे 2026 में इलेक्शन बा मुखिया सरपंच के। अगर मुखिया जी के वोट के पता लगावे के बा तब मुखिया जी के बड़ाई मत करी। तब अच्छाई तबे निकली जब ओकर बुराई करे। वो आगे आगे वोट मांगे तारे पीछे पीछे कोई मत दियो लिंका के। पक्का दलाल हो बालू में दलाली खा ले। इंदिरा आवास में 10,000 ले ले। आ जहाँ 4 गो लड़का खड़ा के कहल से जइबो जे तार व्यवस्था करी सब। बुझा जो उतना वोट हो जी गारंटी बा। वही से पता लगी जे कितना हमार लोग जी बा। तब बाबा लोग गइल माता के परीक्षा लेबे कि चले के महादेव के शिकायत कल जा। देखो जा जे लड़की का कहती है। हाँ ना बोलल जा। हाँ जी। देवी अंतिम बात बताओ तू का चाहता रू? एक बेस बन कर बेस और कम करो। बेस कम करो मेन के का चाहता रू बताओ। और देखो ये बढ़ाओ तरह मेन के भोकल के बताओ। महादेव से बिया करे के इच्छा बा। वो लड़का के विषय में कुछ जानकारी बा? जाना लड़का से तू शादी करे के चाहता रू। उस शमशान घाट के हीरो होगन। उनका घरे केहू बाना न माई न बाप न भाई न परिदार न घर न दुआर न खेत न बारी न खाए के न पिए के। शमशान में रहे ले खोपड़ी में पानी पिए ले। एगो नीमन आदमी उनका संग नहीं खे। सांप गोजर कुकुर बिलार नेउर खेकर हाकनी डाकनी मुर्दाखोर सिर काटा सब ये रहे ले सब।
उनकर घर दुआर देखबू तो तार वकील का में न करी एगो बरखा के पानी बहरी जेबे न करेला इससे कहत तार शादी कोई वीआईपी जगह हमने के सेट करा दिसन ना ना पागला गइल बड़ू ना अरे वैसन बर खातिर अरे वैसन बर खातिर तब तू अनेर करेलू वैसन बर खातिर वैसन बर खातिर तब तू अनेर करेलू वैसन छोड़ दो जेकरा के घर में दुआर नहीं बा अब भांग छोड़ के दोसरो हार नहीं बा तू जानता जे महादेव हमर त महारानी बन जाए त खाए के तातना व्यवस्था बा बफर सिस्टम का घर है तू जानता जे डोली पर से उतरे तो दौरा में डेग डलवही सो आ कोहबर में ले जाके हाथ पूरी रसिया में डलवही सो ना ना कौन पूछबो उतारहू नहीं सो अपने मन जाए के पड़ी आ दू चार बेरा जब ना भेटाइबू तो लहू कह जे सुनता नहीं शाम सुनर जी का कहता रू आई एगो गोले में से खा लेता तोहरो के दुलावा गजेड़ी बना दी भंगेड़ी बना दी हां मात जाइबू ए सोच लो बोलो सोच ले बानी हम बियाह करें तो उनकरे से करे हाय अब यो लड़का के विषय में तब तू जाना तो पछताए लगबू सजनम तोहर पागो अरे सम सुंदर तोहर पागो तो लंगड़ तोहर पागल सोच ला हम जाना तानी वही घर के हई हौल पगला राजा पियर रात दिन गाजा करिए काम बस सवेरे मंदिर पे जाई है आ चिलम दू चिलम मार के तब वही है एगो शीशी उठावले 1.5 घंटा में पोखरा पर पहुंचल है पुरस्कार दिल बनी हम बाबा के प्रणाम करतानी परिवार में मंगल हो के कामना करतानी हाँ अच्छा हमार त्रिलोकी तनी हमरा तीनों लोग के मालिक त्रिलोकी बाबू बाबू हमार खूब स्वस्थ रह मस्त रह हमन पगला राजा पियर रात दिन गाजा पछताए लगबू करम में तारा ओगिया भोगिया में तारा योगिया लागल हो रात बलमुआ तोहरो पागल सजनवा तोहरो पागल हवनेरा मान जा तारू पहले रउआ एगो बात बताई रउआ कबो पिटाइल बनी कि ना तबे से वहां के उल्टा पुल्टा कहतनी भागिए बाबा न तोरवा के सरियावल हस एकर मतलब कि शाम सुनर के शिकायत सुने के नहीं के जा ना तो सुन लो तू हौ राजा के बेटी कोनो राजमहल में जैतू त रानी बनतू है हाथ में मेहंदी लगेबू घामा बैठ के सुखेबू जे लाल हो जाओ आ तले ऊ अइया गाजा भांग मार के कहीं के बार दे ए बार दे
ए लोरा धर आई गांजा पीस आई भांग रगर अरे तू ता बाड़ू अभी नई नवेली आता हर दुल्हावा बाट रूढ़ रूढ़ बुझेलू ना जरू ओठ सब डाढ़ पात पतई गिर गइल बा हरी हरी खत्म बा अब जरिए रह गइल बा जगह जितना गाछ देखो तारू गाछ के पर ओढ़ल बा दाढ़ी पर असुर पर ना ओकरा अंडरवा एगो मुसरा रहेला उहे दुलावा के डाढ़ पाती गिर बा मुसरवे रोल उहे एगो बा जो नॉफ डाउन करेला अरे तू ता बाड़ू ई बाजे माने उनका से बियाह करबू त कपार में दर्द ना हो काहे जी एक बार पूछे जे काहे बत होता तले के 3 ठोकर मारी किलो अरे तू तोहरे चलते अभी कुछ औले नहीं खी ना तो एक दिन सोचनी कि बरई पट्टी ले जाके कुछ बात लेकिन फेस को सोचनी जे कुछवा दे तो तू बियाह न करबू ये सब रखले बानी यहाँ मुहा पर 10 मिनट धोई ले गरमा का लाल हो जाए अरे तू ता बड़ी दिलदार हो अरे तू ता बाड़ू नई नवेली अतार बरवा बाट रूढ़ अमल पटउन कर का पतबावे बरवा बाट अरे मल पटउन कर का पतबावे बरवा बाटे एक और पॉइंट बता देता नहीं कि सच्ची बात एगो बानी बतावत सबसे बाटे गुड़ गुड़ उनका घर में जेबू नु तेगो तारा लइका होई उनकरा चलते ना ऑटोमेटिक पनक जाई अरे पहले तो एगो लइका होई अरे पहले तो एगो लइका होई जेकरा होई सूर पहले तो एगो लइका होई जेकरा सूर अब तारा विश्वास भई आई हमरा सारा मनदेव भारती कहा रहो तू मनदेव भारती के तरफ से पुरस्कार महादेव से निवेदन मनोकामना पूरा हो गया बोलो देखी बाबा अब यदि रउआ उनकरा के रउआ कुछ कहनी तो चुप देखतनी हम रउआ में घोप दे वहां के बारे में रउआ कुछ मत कही वहां के राजा जी होई अरे बाप दीवानी हो गई भैया दीवानी मानी ना तार किलो के चोखा बनाए ठीक बा तुमका एगो लइका होई उनका देह से भूखे के चांस नहीं खे ना ऑटोमेटिक होई हाँ। आहेगा मुंह रही कबू जे गणे जी तो कह जो मो अब पार्वती कली जे बियाह करे तब राजा हिमांचल जी तिलक भेजा तारे जे जा तिलक चाहब जब बियाह करी लड़की मानते नहीं के तो बियाह हो जा तो तिलक लेके 2 आदमी गईले के हजाम आ पंडित जी नारद जी या हजाम हमरा गो का हजमा जी बा उ तो हमार चेला है ई जान ली भारती जी और के ये गांव के हजाम हो तो बुरा मत मानिए हम अपना गांव के कहता नहीं हजाम के आ कुकुर के एक के दशा है हजाम रहुआ गणेश पूजाई में पहुंच जाई तो चौका पुरत में मोहक जाई जे भारती जी कितना माल देव
आ कुकुर जमीन सुंघत जाके मुजरिम के धल लिए जे हे जी बाड़ है नाक के सूंघे के शक्ति बड़ी होला समझल कि ना पंडित के शंख सोखे तो दू जना तो तिलक लेके गइले के नारद जी हजाम हाँ जाते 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 जब जंगल में ले गए नारद जी तो हजमा को तो पंडित जी कौन दुश्मनी में का जे उरेप चढ़ाओ तारो एने गांव गिराओ तो है नहीं के राजवा अपना बेटिया के शादी जंगल में करता का कली जा रे पागल थोड़े दूर और बोले खाली पहाड़ हो चलो ना फिर जाते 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 तब तक ले हमारे महादेव अंग में भभूत लगा के मिर्ग की छाल पहिर के सांप के हार पहिर के बिछी के कुंडल पहिर के ललाट पर चंद्रमा जटा में गंगा बाड़ी बाबा बैठल बड़े तब हाजमा कहते जी बाबा हई पार्टी के हो अतहन पार्वती के दुल्हा हुआ तब हाजमा कहते जी पंडित जी तू अपन विदाई ले ली हम गाँव में चलो तनी